हैं ताहर नाम बा जयनाथ आ तू जैन देखल चाहते नहीं जा मर देते रहे तब जैन धर्म अपनावा तब आ जई तो घरे एकर मर्दा बाहरे बाबी तने अपना मर्दा के फोन लगाओ लगावा लगावा मोबाइल दो मोबाइल दियो मोबाइल दो जल्दी अरे हिदला अपना मर्दा के फोन लगावा तो लगावा फोन तोर मर्दा के नाम जयनाथ है हो का लो ना एबरा राज भोगो अरे होता ना बढ़िया सामान तारा देही पे हाथ फेरतिया जा अब तबो तारा नहीं के बुझा जा प्योर करैले माटी बाड़ा चलो चलो नंबर ए देवर बबुआ काहे भौजी बोलो का कहतड़ू तनी अपना भैया के नंबर दी ना आए बतियाइबू का हाँ तने अपना पछहरियन के मना कर हल चल हां हां नचनिया चलतिया हां ई कैसे बोलता रे सर अरे बाप ये हनिए में जाता है भाई मर जाता रहे भाई ई जौन बोलता है सरवनवा परसों दिन बोलिया एकरा का पुलिस 4 घंटा मरलो से यही पर त लागल कहे जे गाड़ी बोलो बोलो का कहतड़ू अपना भैया के नंबर दी तो ल लिख बोली 95,500 हाड़ी में लिख लिख 95,500 हाड़ी में 5 गो नंबरवा हलचल के गाड़ी में अरे हातना बाउर नंबर ई कौन कंपनी हो ई हां ई हटे लीचू नया कंपनी लॉन्च कर हां लगावा रिंग दिया टिस टिस उठाइए ना उठाइए ना और जीजी में घुसाइए ना हेलो हेलो राजा जी हाँ हो बोलो का गोड़ कहतड़ू छू के गोड़ लगते लिए राजा जी जाई हो का कहतड़ू ए राजा जी बोलो रवा दशहरा में कहले रहनी आवे के अच्छा ना आईनी हाँ दीपावली भी बीते वाला बा अच्छा रवा गोधनों में आईती हाँ मन के श्रद्धा पुरा के जोईती अरे हम गोधनों के नाई भो हमारा बाबूए लोग गोधन कुटवावो नहीं खुद जनत का ना अरे इनकर बाबू बड़ा बढ़िया गोधन कुटल है तारा बाबू से तो हमरो बाबू कम नहीं कुटे है बाबूजी कम ना कुटे है एगो शायर बोलो पूछा कि कुटा जाए पूछा कुटा जाए पूछा सजावल सपना हमार चूर हो गए अच्छा सजावल सपना हमार चूर हो गए हाँ। जेकरा के हम आपन समझनी हाँ। उधतूर हो गए अच्छा पता ना खता क्या कसूर हो गए हाँ जे हमरा नजरिए के सामने रहत रहे हाँ वो हमरा नजरिए से दूर हो गए। चिंता मत करो गाड़ी कटा के टिकट पर चढ़ता है उल्टे चढ़ी है हाँ आज ही तो घरे केनो तो हनुमान चिनिया बेदाम के कदो मोटरसाइकिल को दल बड़े देवे के कर के रोवत रहे वो दिन जा ठीक बा तू दे दे बता बहुत अच्छा का बात बा हाँ तलो आए बाप रे बाप हमारा का होइले का कहता कि कदो तू बर्तन किन दी हो तू पहले गाड़ी साफा एकदम अरे चुतिए बड़ा सा काहे मन का है तोहनी के बर्तन ना दलस सहेल ना मोटरसाइकिलवा दे देबस आ बर्तनवा देबे ई कौन बात है भाई आए ठीक बा इहो जगह रह गलती ना आराम भाव लागो गलती ना आराम से मुंह बाबा जी मुर्गी मारो छकन बाबा
रवा बहुत गाना बजाना के पुरान प्रेमी है। राधा कृष्ण पहलवान जी दुनिया छोड़ दिया आ राउर गाना बजाना छूट गई का करब के करा संगे रवा गायत्री ठाकुर राधा कृष्ण के संगे रवा घूम नहीं लेकिन का करब आज के है लौड़ा छौड़ा कुल ब्यास हो गई बड़े से नहीं खा तब हमनियों के बाउर बोलवा दे तरह सब का कहीं छकन पाहू जा पाहुन हो तो पाहुने नु कही लेकिन जा भगवान करस कि तू 5 महीने के मालिक हो जा का लगल है बबुआ त डाली डालो बा ना गई बतले मार्केट में ना आइबो ई कोनो जरूरी नहीं है बढ़िया भी गा के मार्केट में रहल जा सकता हां जी हमरा नियन बनो देख मर देता नहीं हमने के तो अश्लील बोले के एकदम कसम खा ले बन जा कि बोले के नहीं के जीवन में भोजपुरी के हमने के सुधारे के बा कि ना हां जी फिर अनीस मोरिया उर्फ टाइगर जिला अध्यक्ष भगवान रौरा का बनौले रही अरवा पार्टी के काजी तब भा लगले बबुआ अरे अरे सरवर छेछड़ा कहता रहे हमारा के चुतिया के छेछड़ा के बुझाता करा के कहल जाला जानता लो हाय छेछड़ा के करा कहता कहल जाला जानता छेछड़ा मौसा के कहल जाला हां जानते हैं जानते हाय लीचड़ के देखा दू आदमी से हरदम बाचा रहबो त ठीक रही लीचड़ से आ कीचड़ से लीचड़ से आ कीचड़ से बचबो न हरदम फायदा करी कीचड़ में जाइबो तो लेटाए के पड़ी आ न त लीचड़ के संग करबो न अपन धर्म तारा जा तो मुंह में के बात छीन ले हाय इनकर नचनिया बेरी बेरी एकरा के करते है डिस्टर्ब हाय तब देखावला सा ए तरी ना देखावला ए तरी ना बहुत रिक्वेस्ट कैली है तब देखावला सा इतना महंगा चीज भाई उतना महंगा चीज अब फ्री में दिखा दे अरे चुतिया कुछ पैसा दे कर चुतिया पैसा ना चाहिए हां हां ठीक है चलो ठीक बा कहते के राजा जी देखो तो कितना ईमानदार भाई सब बताइए हां कितना बढ़िया बात बोलता कहता कि वो पैमान के पैसा नहीं लेता हूँ जो हिंदी के सारे बड़े थे चुटकुलिया हिंदी कहते के राजा जी कह दिया तक